तो लाडियां, ओ वीडियो बहुत अच्छो, बहुत ही सुंदर है, पूरो जरूर देखोला और कमेंट में थां प्रतिक्रिया जरूर देवोला, कियान को लागो। गाणो भी है ई वीडियो रे मांयने, इमोशन भी है और कॉमेडी भी है। मेन बात कहणी है कि चाकरी को फर्स्ट पार्ट अगर नहीं देखियो तो बिण जाय पहली देखो, ताकि सेकंड पार्ट थाने समझ में जल्दी आ जावे। बी वीडियो में थोड़ी सी म्यूजिक की गड़बड़ी एडिटिंग के दौरान, क्योंकि वीडियो अपलोडिंग की जल्दी ही, तो सेकंड ने बहुत अच्छो एडिट करियो हूँ मारी तरफ हूँ। 100% तो मैं इतो कोई बड़ो एडिटर हूँ कोनी, फिर भी कोई हल्की फुल्की गलती हुए तो माफ करजो और ये वीडियो ने शुरू लेर अंत तक जरूर देखजो। तो लाडियां, अब शुरू करां वीडियो ने। ले जो बड़ा। देखो, कीड़ियां मरी है पानी में। इण मैं धोई दूं। अरे काम कर। हाँ, वो बड़ी पूछ ले, उनाळो पूछ ले, ले तू। रात छांटा आंटा पड़ी ना, जणा भीज गई। झाड़ू वाड़ू काढ़ दे, अभी बाद में थोड़ी नहीं वे मिर्चा पीस दे, मैं जो चटनी हो जाए, खाई ले, हम हाथ नाल लगाउण हो गई। आ तो थाकूड़ा हारो दिन सामान उतारियो करियो, इतनी कोनी भूख। आयगा जणा रे? हाँ चौकीदार, आयगा। सामान अमान ले आया? हाँ, सामान अमान हगलो उतार लियो। सोल्डा ने केर तो गियो हरी के सामान उतार दे, आज हरी सामान लेर आई। आयो कोनी के? नहीं, आया तो कोई कोना, एकला ही बस मैं गियो। भळे अंधारो पड़े, ट्रैक्टर वाला मोड़ो गयो, ट्रैक्टर वाला नी जाणो, वो ही निकल गयो और वा मां उतार उतराय जमा लियो सामान। मैं थारे कन रिप्या लेर गयो नी, हाँ। बीरू, ए आपरा पाछा सम, मैं थाने कियो नी, मारे लारली ट्यूबवेल में तो हिसाब हुई। तो ए पड़िया रहूं जो थां कने। नहीं, नहीं, चौकीदार अब बाहर हुए, हाँ। मारे कने आवड़ा जण थां पाछा जमा कर लो। जरूरत पड़ी जण थाने पुकार, किण पुकार और। ठीक, चालूं जणा। चाय आई बनवा तो। चाय कोनी पीऊँ। नहीं, अबार 2 मिनट लागी कोनो, दोनों काम है। अबार चाय घर पीर अन आई हूँ। और बा खा तो मैं दिनू भी केर देऊँ ना। ठीक है। थोड़ा थाकूड़ा। ठीक, सुबह आ जाइजो। ले चाय लावे के नी? यूं कहती, हाँ। ट्यूबवेल खोल टूड़ी है, भळे कठे धड़ियां जोड़ी, टेम माथे जाता रो, लोरिंग मशीन लाग गई। जाऊं। आज गोना ने काई दियो? अलग की कोन दियो, रोजीना देऊं मूंगाले फळगटी जकी दीवी। नहीं, मने यूं लागो के थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी बदबू टाइप जनी। काई मां। के तो जगह बदलणो हुई सके, फर्क पड़ी जे। देख बकरी बोले कटी, गुणा चुना ही खाई लियो, राल डीरो, मैं जाऊं बन, लोरिंग दी। खाई ले, खाई ले, खाई ले। अरे हरी, ओ हरी। हाँ। तो लाड़िया, वीडियो में आगे बढ़ना हूँ पहले मैं बताऊँ थाने एक काम की बात। भारत को सब बड़ो फेस्टिवल क्रिकेट आलो, जको लास्ट फाइनल काल होने आलो है, बी पर थाने इनवाइट कर रियो है आंद्रे रसल, mostbet.in पर। जठे थां आईपीएल भी देखो और हाथ हाथे ओपिनियन दे पर रिवार्ड भी जीतो। अठे थारो ओपिनियन ओ देणो है कि अगली बॉल पर काई हुई, एक ओवर में किता रन बणी, कुण जीती, कुण हारी। क्रिकेट के अलावा फुटबॉल, टेनिस, बहुत सारा स्पोर्ट्स पर थां थारा ओपिनियन दे सको ई प्लेटफॉर्म पर। mostbet.in पर डिपॉजिट है जको फोन पे, गूगल पे, पेटीएम द्वारा आसानी हूँ कर सको और विड्रॉल रे मायने कोई कमीशन भी कोनी कटे। सबऊं बड़ी बात, 24x7 customer support भी मिले अठे। आंद्रे रसल ने ई आईपीएल खातर एक प्रोमो कोड दियो है हैप्पी, जका ने यूज कर परार थां बड़ी प्राइज जीत सको, जैसे कि गिफ्ट, सिग्नेचर करुड़ी merchandise, T shirt, motor bike इत्यादि। तो लिंक डिस्क्रिप्शन में दियोड़ो पड़ियो है लाडिया, जल्दी हूँ डाउनलोड कर लो। और हाँ, यूज लेवणो भूलजियो मती, प्रोमो कोड हैप्पी। बोलो। अरे, अरे, ओ अरे, ओ, हाँ, लोरिंग बठे ही है। वाह, ठीक जण। आयगा? हाँ। लोर कर दियो पंप? हाँ, लोर कर दियो। ठीक, हूँ टेम माथे आयगा जण रोटी भेळी कर ले। तैयार है ही, तई जीमो। हाल बणी कोनी ना? बण तो गी, एक बणी हाल तो। हाँ तो ना भी गिरिया ऊपर तो लो। आंख्या फूटगी मारे तो। ऊंधा बकरो नारो मारे वास्ते तो। काले एक नहीं हुई बाहर जमाए दे, पण बाहर काई जमाए दे, बाहर तो। बाहर हालो। गिरिया मारी। है ही करड़ो, मौसम ही खराब है, 2-4 दिन बरसात हुई पछे कोई शांत हुए तो हुए। अब गालो पर की काम रो नहीं, ठा ई नहीं पड़े, हियाळो, गर्मी, चौमासो, बरसात की ठा ई नहीं पड़े कोई चीज। आटो थोड़ो मोटो रेगो थारे मन लागे। मोटो तो पिसण वाला ने ठा है। ध्यान राखणो चाहिए, कने मैं ऊभी रहूं तो बाहर खोड़ली बाजू। आज कारीगरी हाली कोना यार, इतो काई लेट कीजियो है। ने आज पेशकश ही सही थी आवे। जदे थां दोनों जणा बदरी चाल जियो। अर हरी तू आज पूरे दिन थोड़ो हारो राखियो, जदे मैं गांव जा रहा हूँ। ठीक है, काले दोरू टाबरिया आ जाए। ठीक है, की कोन चौकीदार सही है और कहीं। और बिना वहां जा। हालिया आज की काम कोना वेली। आज छोटी छोटी बातां में हंकारो भरो। अब खेत आलो काम करां के अठे पेशकारियां काम करां। छाण बोक रो आंग बजरियां। अब आग मरण दे, हंकारो भर लियो, आज आज की बात है, तो काम कर। आज आज की बात हर टेम रेवेली। अब काई करां, कह दियो जण चौकीदार। हम जे कर भूंडा लागा बजे मुंडा, मुंड थोड़ी थोड़ी जी कोई आदमी रे कोन करे। तो कई जियो कोन थांगू, बीणिया चोबवणी है, रटनी गाय रे, खोडा बांधणा अब। उनी जे आग मने तू समझ जे। ए ल्यो। ए राजा राणी आवे, तैयार हो आएगा। न तो गाड़ी मांगे, न रुपया मांगे, तो ठीक है। हे भगवान। जागीरदार बारे बैठा है, लसण छोले। ओ कर बांडू ज्यूं हुयो है। राणी ने बण ठण तैयार करी है, नया गाबा फेरा। आज दिनू हणी आया है, हाल तो चाय पी, हाँ। ठीक जावेला, आ जावेला। जागीरदार राम राम। राम राम। जागीरदारा, मैं यूं कहूं तो थोड़ी सी मने गाडगी चाहिए, आज जाणो है गांव, काई माजी री थोड़ी तबीयत ठीक कोनी। माजी की अड़दा कोनी। भाभी जी तो बण ठण तैयार हुई है। ही जाए। जाणो तो माग नी हो। आयो, इने तो काई बेन तो बीची रस्ता में पीर हो जो छोड़ देऊं। अर मैं जाया हूँ, डोकरी होते ही गिरिया हूँ। अर कोई राशन पानी पुगाया हूँ और एक ग्लूकोज ली चढ़ाया हूँ। के माथो दुखे बेटा आ गया जको। इर काई भाई के मुकलाव उकलाव और कोई प्रोग्राम है जण मैं कियो, ई तो तू ही जा यार, मैं ही एक पन दो ही काज हुजी, जो थोड़ी सी गाडगी चाबी दे दो ना आज। काई बस में जावा मोड़ो हुजी मांडे, हम तो बेबंग है रास्तो। वाह, ठीक है, तो ल्यूं। लो, लो। ठीक है जागीरदार, तेल है ना गाड़ी? तेल घणो, टंकी फुल भरी है। ठीक। जाते ही भरा जाए। ठीक जागीरदार। जागीरदार राम राम। राम राम, राम राम, आओ भाई। के बात है, बड़ी लोरिंग ऊंची कर दी। जागीरदार, हरियो हिद गयो, दिखे ही कोनी। काई बताऊं यो, हरियो तो माथा कूट करे हो। काले तो आयो हरियो, आज गांव गयो परो। छे छे बेना को एक भाई रेगो, कणई तो बिंग ओडावणी आ जावे, कणई फेरावणी आ जावे, कणई मायरा आ जावे, कणई गांवतरो हो जावे। हरिया ने काई कसो राखियो हूँ, हालत खराब कर दी है म्हारी। आ चौथी बार फॉल्ट होगी है, आदमी कर कर बारे कढूं, मायने घलाऊं। भी तूंतड़ा ने लेगी है, तूंतड़ा ने हरियो लेगो है हाथे, एला कोनी बैठी बैठी, नट तो खोलती कम कम। म्हारे तो हारो रेन तो, म्हारे तो कसो आवो और चाहे नी आवो, बो को बो छाती कूटो है वो। की मतलब कोनी। आदमी कर गाड़ी बाहर कढाई हूँ। अब देखो, आंटो देवे एला मुर्दो, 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 कोई जणा हास निकलियो। काई बताऊं। अबे लोगां में राम री कोनी, जीव निकले। हास लेवे किसनो? मेहनत दोरी है। लोग तो कहे कि उंगली के घिस के रुपया कमाने चाहे। बड़ी, ओ बड़ी। हाँ बेटा। मारे पीणो पी दो नी। पीणो क्यों पीसा? लाइट तो अंटा लाण फाल्टू पड़ी है, रात आंधिया केड़ी आई, तूफान में लाइट है कोनी। पीणो यूं क्यों करा, ट्रांसमीटर बलियोड़ो पड़ियो है। लाइट तो दिखे नी घर में तो। घर में तो एनीमीटर चाले बीरू, लट्टू दिखे तो। हगली हगली बेला होगी है खराब। ये बळती री वजह हूँ, जागीरदार कह दे लास्ट में ध्यान कोनी राखे, मरा ही दिया। ये सांवरा तू है, छारो कियो जो धीराणी बाई कांट कणा यहाँ ले परी। भाई, आई थे। चेपटड़िया नी मन लागे, एक पाण और पाणी पड़ी है उठे। देखो मारिया है, पूरी पूरी बेलां होगी है खराब। तावड़ो कांई हेज पड़े, अर जागीरदार कह दे कि ध्यान ही कोनी राखो। बेगी घणी आई नी। घर को काम निवेड़ियो, कपड़ा धोया, झाड़ू पोछा ही करिया, रोटी बणाई, बस गोनो थोड़ो कनी नाटक करिया जण टेम लाग गई। डोडा तो बोलो मत। डोडा कांई, मैं दिनूं कणा ही आयो, माथा फोड़ी करे। बात मने दीखे, पर काम तो घर को भी तो निवेड़नो ही पड़े। बना तो जागीरदार आवे। चा रे वास्ते हेलो मार दी। हैं? यूं कांई बस है, कांई जागीरदारां ने हेलो मारना पड़े। गोना होगी ओग्यूं। बाई ने पूछ पूछ हगळा देसी इलाज कर दिया, कोई फर्क नहीं है। डॉक्टर ने टेम माथे कह दो, नहीं तो रेवां आपां बिना दिना। डॉक्टर ने कहता, अबार रिप्या चाहिए डॉक्टर ने देवना। जागीरदार कनूं मांगां, मायनो पड़ावां। गोना होगी होगी। आएगा जागीरदार। अरे हरिया। हाँ जागीरदारा। खेत में तो रोजड़ा खोज ही खोज है, कठी चीप तो नी खायो है, नी करी कोनी करी? निंग तो कर आयो हूँ जागीरदारा, कोनी बड़िया मांयने तो। अने तो ठीक है। चाय पियो जागीरदारा? चाय अबार पी रह्यो हरिया। अब वो चीपटो आएगो, बाडो चीपटा ने टेम माथे। ओ काले करूँ करां जागीरदारा। जो कांई टेम माथे उग जाए, उतर उजी अठे ही। काले करां। अर काल थां गाड़ी लेगा नी। कठे अड़ा ल्याया? जागीरदारा, अड़ी तो कोनी है, अड़ी थोड़ी। अड़ूड़ी है, बांधीजूड़ी है गाड़ी, बम्पर कन। हाँ, जण हो सके। मैं बताऊं थाने के ओ टोल कोनी, ओ टांकला आळो, ओ पार करे, ओ जकी टेम एक घिंडक जरूर आयो हड़क रे माथे, एकदम निकल परो और पाछो दौड़ परो आयो। हल्की के टच हुई पर मने लागो इतनी जोरदार तो सही थी लागी। मैं नीचे उतर देखियो ही कोनी बड़े। हुई सके भी कुत्ता हुई सके और तो। कितनी लागुड़ी? बम्पर हरी पूरो भेळो उड़ो है। खाली गंडकड़ा हूँ लागुड़ी है कुत्ते हूँ। लोग को कोई हलबानी ठोकुड़ी, बीहूँ बची ठोकुड़ो है। मैं गाड़ी आनते ही चेरू मेर फिर मैं कियो पापू काट लिया यार। गाड़ी को थां कुण कुणियो कर दियो। पर थां कहो मन गाड़ी कोनी देवो, काई देवो। तो अबे काल चीपटो बाड भेळो करनो टेम माथे। बिल्कुल जागीरदार। अब देख ले, तू के गोना रे पड़गी ओग्यूं। डॉक्टर बुलाओ, काई डॉक्टर बुलाओ? ये लिख कर ले ले, गाड़ी कठी अड़ी कोनी, बी कुत्ता में थी भागी कोनी। खुद ही कठी हमें करी है, लाटार में रिप्या काटण की। ध्यान नी, रिप्या मांगी। हो सके गोना री बीमारी है, या हुणी उलो हवार बेन। जो पहली हुक कर दां मायनो बाड़। काई करां बता। एकला रा हगळा जगी डंड कद पार पड़े मारो। हे सांवरा, किताक इम्तिहान लेवेलो। कदी तो ढंग को जागीरदार दिराई दे, कोई नौकरी करनी है धूड़ खाणी आ मान लो। धर्म ही नहीं रियो मिनखां। पछे बार तो मायने पढ़ाई दियो। अच्छा, हगळी पाणी जड़ी हुई, आज घर आला, रोटी वोटी खाऊं, बळन दे। तोड़ां ही डील खातर आं लट तोड़ां सरी। कीड़ियां करड़ी हुई है, रोई टाइम ध्यान कोनी दियो, काई करियो? आज तो आड़ंग हो थोड़ो घणो जको उगी होली कीड़ियां तो। आड़ंग उड़ाई है ने। थां ठाव तो की कोनी लाया कने? अबे राम रोट बढ़िया है, पीरूं पहले दिन रा, मात ले ले हमारो। थोड़ी तो चटणी अटणी की लगावण वाळो जुगाड़ करती की है ही कोनी ढाबा में। चटणी तो मैं काल बणा देऊं, लगावण जो मैं लेऊं गी छाछ। मन देख मैं ले गया बाल्टी जागीदार नी। ए थां 2 महीना नी हाउल रिया जगह रहेगा। अब मने दो रोट लागे, पार पड़तो दिखे को। क्यों नहीं है, थोड़ा ही बस पेट खातर हम गरम रोटी कोनी खावां, तो बस किकर पार पड़ी बता। कम कम आ तो नाई बणाई देती है, राम रोट 10-10 दिन रा पड़िया है। कोड़ी बोले। चलो, धिरणो कांड जागीदार कोनी कर दे। आ तो गरम करनी थारा तो हाथ में। बाजरी मैं लेगी, पीसी कोनी, के लाइट कोनी रे, लाइट जको देख लो, 24 घंटा रेवे। कठी जावे लुगाइयां तो जागीदार बापड़ो हाथ रो है, लारे क्यारो पीवड़ो ही है। थोड़ो घणो ध्यान देवे और जिमी पड़ी है, खांकलडो लागे, महीने में हल्दी छबड़ी ने। ढाबा में से और पचकट में लूं मैं। महीने रखो जाना बूझ जावे, गर्मी पड़े। जागीदारा। अरे हाँ, आजा। मैं यूं कहतो के दिनूक मां जावांला थोड़ा सा कहीं बेन रे कोई हार जाऊं तो ही रहेगा जो ओडावणी है। छोरी रे की ले जाणो पड़ी जो जागीदारां ने कह दूं, रात रा दिनू बळ वेगो कणा उठ रहा हूं कि हाथ खर्ची वे जण करो कनी। बोड़ा आजा, तू आयो नी कसो रहूं खातर, बी दिन हूं छाती पाड़े, हाल ताई मारी स्यान ले ली है, ने तो मैं हुकूं चाय पीऊं, ने हुकूं मैं हरिया रोटी खाई हूं। थोड़ी दूर हूं पहली थारे बा बीनण जी आर की दूध घालो, थान मैं पूछ्यो धीणो काई के गोनो, गोना हुए कोनी कोप कान दूध, बी हूं ने तो चाय बणे, सुबह ले बर्तन और आ जाओ बेगो ही, कूलो नी करूं जतई। दाबगो हो जा थाऊं। कणे थार पेरावणी आ जावे, कणे ओडावणी आ जावे, कणे गांवतरो आ जावे, दोनों रात है जगह ही खल कर दी है जा। हरी नाम को जिंदगी में कसो नी राखूं। आ देख ले दाबगो हो जा। आ खाटूड़ी चाह कोन पीन देवे हुकी जीवन। अज्या रात पड़ी है, थोड़ी घणी थने हरम आणी चाहिए। रान ने रिप्या कोई नी दिया करे, दिन तो उगतो है ज्या। आर कपड़ा खोलिया हूँ, रोटी खाऊन बैठो हूँ, तू आई गो। हद करे भाई है ज्या। ठीक है जागीदारा, कर्मा में नहीं पंजो लिखोड़ो काई कर सका। दो साजन खड़ा कर दिया। जागीदारा, मारो साजन जाण और थार साजन ने चलाऊं। और री बात तलियो पाड़ण की, काई तलियो पाड़ लियो बताओ। अब मैं थान कोन कियो मारे बेना रे दौड़न आलो तो हूँ एक ही हूँ, ले जाणो तो पड़ी, हाजिर तो होणो पड़े, हाथ उतर देर आणो पड़े, बट मिनखा मुंडो ही तो बताणो पड़े। एर थारू उम्मीद नहीं राखूं, किरू राखूं? पर कोई बात कोनी सा, आज थाने एक कोप दूध दियोड़ो कोई गिणावण मत आएगा। काले हूँ घाल जूं मत और कहीं। रात री 12 बजी, अब काई करो बीड़ी गुंड गऊं। टेंशन है जकी मान ध्यान है अपन अब। मैं की हो, टेम मात पहली एडवांस ले लेता ना तो आज दिन देखणो नी पड़तो। काले न भी छोरी कनी हाजर नी हुआ तो ही मरिया, फिर हाजर किसा मुंडा हुआ बळे। एन टेम मात तो आदमी नट्यो है। अर मैं थान कियो एडवांस ले लीजियो। पहली पहली धोखो हुड़ो और भळो और थां आंख्यां नी उघड़ी है जण काई कर सकां। अर काल भी छोरी के पेरावणी, किसा मुंडा हूँ आला आपां पेरावणी लेर। ऐन मौका माथे ना दीवी है वो। हालां छोरी रे काल, क्यों हालणो तो पड़ी ना। वो ज्यों देखां, करूँ बिन फाड़ी ने फोन करूँ दिनू, बो रखायो आपां ने, क्यों भाई रिप्यां रो की एडजस्ट कर म्हार बेन रे डोबा। काई केवो फाड़ी ने, थान मिनख की परख है नी। ऐन धोळ दोपहर हुई जणो ओ आए थांके जागीरदार अठे पूछे, फलाणियो कठे है, फलाणियो कठे है। ध्यान है, तो भी एकली हूँ नाड में जणा आए, थारे ओ खेत में जणा ओ मरी अठे। लोगां के राम निकलोड़ो ही है। लेख टळे ना किस्मत रा, बादल सूका आंख्यां पाणी, खून पसीनो एक हुवे। हाळी री